ईद थो कहिड़ी पुछी कीअं ईद बचिड़े वाल कनि ईद थो कहिड़ी पुछी कीअं ईद बचिड़े वाल कनि तूं थो बंगुलनि में रही मिसकिन पिनण लाइ सुवाल कनि ईद तुंहिंजी वाह प्यारा छा चई मां छा चवां तो वटि कुठा कुकड़ थियला मिसकिन घर में दाल कनि तूं थो सोन जूं पोशाकूं पाए घुमी घर दोस्तनि रोई अॼु मारूड़ा सां रब खे प्यारा हवाल कनि तूं ॾिसी वी सियार घर में मिसकिन माण्हू छा ॾिसनि तूं ॾिसी वी सियार घर में मिसकिन माण्हू छा ॾिसनि बस रुगो मलंग बणिजी पिया मस्तु कलंदर लाल कनि तुंहिंजा बचिड़ा ॾिसी ख़ुशीअ मां तोखे बाबा पिया चवनि नंढड़ा बचिड़ा ग़रीबनि जा हिक ॿिए सां रोई अहवाल कनि ईद थो कहिड़ी पुछी कीअं ईद बचिड़े वाल कनि न अथनि बदन ते सॼो कपिड़ो न अथनि पेरनि में जुती मथे उघाड़ा कीअं था ॾिस प्यारा रांदि बाली बाल कनि साल खनि इमरान तूं किसो मिसकीननि जो सोलंगी चुप रहंदे ॻोठ में तोखे बि न बाताल कनि ईद थो कहिड़ी पुछी कीअं ईद बचिड़े वाल कनि।